हम भरत शर्मा व्यास अपना सब दर्शक लोग के हाथ जोड़ करके प्रणाम करतनी। आय आप सबसे कुछ कहे के बा कि आज भोजपुरी में अश्लीलता के इतना बाढ़ हो गई बा, इतना लोग बलगर गीत गावता, इतना लोग अश्लील गीत गावता, नया नया गायक लोग, नया नया गीतकार लोग गीत लिखता वो तरह के बलगर गीत। ऐसे हमनी के भोजपुरी के सभ्यता संस्कृति जौन बिया खतरा में बा। रातों रात हिट होके खातिर, चंद पैसा कमाए खातिर लोग अपन सभ्यता संस्कृति छोड़ के खाली गंदा गीत गावता। लोगन के, हमनी के परिवार के माई बहन बेटी के घर में रह चाहे बड़ी गाड़ी में, बोल बस में, ट्रेन में, कहीं भी जाना आना जौन बड़ी मुश्किल भइल बा। लड़की जब कॉलेज पढ़े जाता रही, वो लड़की लोग के जब बैठा तारी गाड़ी में तो उन्हें अश्लील गीत लगा दिया जाता, गंदा गीत। इस शर्मसा होके के पड़ता। और वो सबसे हम यह निहोरा करब अपना गायक लोग से, जरूर सब अच्छा अच्छा गीत गाई, गीतकार लोग अच्छा अच्छा गीत लिखो। खास करके हम श्रोता लोग से हाथ जोड़ करके विनती करब, प्रार्थना करब कि अपना सभ्यता संस्कृति के बचावे को होके तो वह सब अच्छा अच्छा गीत सुनी, तबे हमनी के भोजपुरी 8वीं अनुसूची में जाई। हम आज 40 वर्ष से भोजपुरी में अश्लीलता के बाढ़ जो आयल बा, आज 10-15 वर्ष से एक हम विरोध शुरू से करतनी कि कभी भी भोजपुरी में अश्लीलता ना आवे। रोवा सब श्रोता सबसे हमारा आग्रह बा, जहां भी रोवा गीत अश्लील गीत सुनी वो जब बंद कराई, सुनल बंद कर दी। अच्छा गीत सुनी, खराब गीत पर रोवा सब आवाज उठाई, कैसे गीत ना हो के